में तो कुत्ते आते हैं। ना, ना, ना। ए, कोन आवाज देत मोला? अरे जगीरा, आ भाई, आ जल्दी, जल्दी, जल्दी आ। शादी में जाना हे जी, आ ना जाबो जी। का होगे कारगा भाई, कइसे याद करे मोला? का बुलाते हैं? अच्छा का जात रहूं भैया, तो बुला ले, ओती जात रहूं मस्त। ते हा भाई मोर बचपन के संगवारी हरस। हैं? हरस ते नो हरस? हरों। तब मैं हा तोला सोचेंव गा। हाँ। दोनों भाई मस्त शादी में जाबो। शादी में जाबो जी? हाँ जी। ऐसे? अब ते हा काला झोलटू टाइप के एकदम काला काला पहिन के आ गे हस यार। गर्मी के दिन में काला पहिनबे त। तो मस्त उही सूट बूट में पहिन के आते त साले अभी जाते न मस्त। गर्मी कतना खूब हे, तेला देख। हाँ, बहुत गर्मी हे। बात तो सही हे, बादर घलो आहे, पानी घलो गिर दिही, तइसे टाइप के लगत मोला तो। जाना नहीं हे। त? लेकर। त ते हा कहाँ ले पी के आ गे हस गा? मैं मेडिकल स्टोर गे रहेंव ना, मैं ऐसे जगह पी के आए हूँ, मन बुद्धि विकास केंद्र। अरे दादा रे। हाँ। ये हा कते कर होथे, महूँ ल लेगबे तो। हाँ, लेगहूँ ना तो। हाँ? यहाँ कतनो बिगड़े हुए काम बन जाथे। ऐसे? ता जी, ऐसे, लेकिन ते फोन नहीं करे यार एको। मोबाइल हा तो मोर गिर गे रहिस ऊपर ले। ऐसे? ता? चल, हमला जाना हे शादी में। चल, चलना हे जल्दी। चल, ठीक। चल। मैं जो बोलत हूँ ना, मोर बात तो बिल्कुल ध्यान में दे। बिल्कुल कान में सुने कर अउ ध्यान दे कर। मैं का बोलत हूँ? हाँ। ते हा पीथस त तोला कहीं लगथे? मोला निशा निशा लगथे। अरे पहले एती आ। मैं काला सुनहूँ, ले तो। अरे ते एती आ तो पहले। हाँ, ले चल। मोर संग रहिबे ना, हाँ। तो ज्ञान मिलही तोला। ऐसे? ज्ञान कइसे मिलही? हाँ। ज्ञान तीन चरण में मिलही। अच्छा, तो तीन चरण के काय काय हे? एक चरण, दू चरण अउ तीन चरण। तो पहली चरण ले चल बता। पहला चरण में का होथे? का होथे? आदमी हा मिट्ठू बन जाथे। अच्छा, सुआ बरोबर। सुआ बरोबर। हाँ, हाँ। गुतुर गुतुर गोठियाथे। हाँ, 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 हाँ। अउ दूसरा पेग चघही तहाँ। हाँ, दूसरा माने दूसरा में। दूसरा माने? दूसरा में? हाँ। मैं हूँ, मैं ये हूँ, हाँ, ऐसा, वैसा। ऐसे? पूरा शेर दहाड़े लग, कर, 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 कर। ऐसने बोलथे का? पूरा, हाँ, अउ तीसरा चरण में। हाँ, कैसे होथे तीसरा चरण में? सुन भाई, का हे? हाँ। ते तीसरा चरण के नामे मत ले। अच्छा। हाँ। काबर जी? काबर का? तीसरा चरण में सूरा, एकर परे हे, ओकर परे हे, ओ नाली में परे हे, त कोई ढोरगा में परे हे, कोई ओकर। माने चेत ले बिचेत, तहन अचेत। अचेत। अच्छा, अब समझ गेंव भैया। समझ गए क्या? हाँ, जगीरा भैया, मैं समझ गेंव। हाँ, कारगा, हाँ। ये तो सत्संग के प्रभाव हे। अरे, मोला बड़ा तोरा। जाना था। हाँ। जे इंसान मोर संग मिलही, हाँ। वो ज्ञान के ही बात मिलही। ये सत्संग करवाए नी, मोला बड़ा आनंद लगिस हे भाई। आनंद लगिस ना? हाँ, चलो। आनंद तो मिलही, हाँ, बोला। वाह, महूँ हाँ। हाँ। त ये अइसने में चल जाबो तन शादी में, मोला संगत करा देबे। संगत कराबो। हाँ। अबे तोला बतात हूँ ज्ञान हाँ। के बात जी। हाँ, हाँ, हाँ। तीसरा चरण बता दो ना। हाँ। विष हरे। अच्छा। समझेस? मैं नहीं जानत रहेंव भैया। तो बुद्धि में कुछ आइस? हाव, आइस हे, अभी ते समझाएच नहीं। हाँ। तहन घुस गे जी। आगे ना? हाव। हाँ, चल, बढ़िया हे त। ठीक हे, त चलबो भाई। हाँ। तहूँ काला काला पी के आ गे हस यार, एकदम बस साथ हे। का बताओ ना भाई, हाँ। मोला जाना ना भेसर के। हाँ, हाँ, हाँ। अरे वो प्लेन के मंगाए रहे। अच्छा। वो ला दे भैया गोवा के। अरे। अरे मैं कहीं पानी नहीं, गड़, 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 कुछ नहीं रहा मेरा भाई। अच्छा। हाँ, हाँ। ठीक है, भाई, रखेस का कुछ? हाँ, हाँ, कहीं नहीं रखे हूँ भाई, मैं कहाँ, कहाँ धरे, धरे घूमूँ। हाँ यार, संगवारी होके कहाँ कुछ नहीं रखा। तो धरे, धरे थोड़े घूमबे यार। ऐसे घूमना चाहिए ना मोर। चलो, इतनी संगत तो जान मोर, संगत हाँ, का जान डरे हो। यही तो समझना है भैया। हाँ, तो ज्ञान बांटे से ज्ञान मिलथे। हाँ, मैं ही समझ गया। संगत मिलथे। तोर यही संगत, समझना है। तोर संगत मैं समझ गया। वो दुकान ना हम चल, चल वो। देख भाई कारगा। हाँ। ते मोर संग पी रहे ना। हाँ। अब आज से तोर शुरुआत हो गई ज्ञान के प्राप्ति। हाँ, हाँ। आज तो ज्ञान मिले चालू हो गई। सही बात है भाई, ते देख ते मोला तो मोर दिमाग में पूरा घुसत जात ते देख ते। मिला? अब हाँ, ता, अब ये चालू हो गए। चालू हो गया। हाँ। आज से तो हर चीज मिल गई तो ज्ञान के हर चीज, हर विधा। हाँ। पूरा मिल गे। ठीक हे ना, ये दे, मोर दिमाग में इसने बात ह घुसत जाथे गा। हाँ। अब तोला काम बूता में बिल्कुल जाए के जरूरत नहीं हे। काबर? काबर मोर संग सत्संग करत हे। ठीक हे, तोला कोई प्रकार टेंशन नहीं। दोनों भाई मस्त एदे इसने एंजॉय करबो, लाबो मस्त, यो खाबो, फसन। मोर से ना तोला का टेंशन? तोला जाना नहीं हे, जा सकते काम लगतो। नहीं जाना हे। ए भाई जगीरा, मोर दू दू झन लोग लइका हे, मोर डौकी लइका हे, मैं तोर सत्संग से नहीं रहूं ददा, मैं नहीं कर सकों। मोला मोर घर परिवार ला चलाना हे भाई, हैं? अउ ते सत्संग वाले, ते तोर सत्संग ला तोर जगह रख, अउ मोला भड़का वड़का मत, मोला घर दुआर ला देखना हे ददा। बात नहीं, गुरु के बात ला नहीं रख सकत ते जी। मोला नहीं रखना हे यार। गुरु के बात आज मोला नहीं समझ सकत। नहीं समझों। हैं? नहीं समझों। इतना मैं खर्चा करत हों। हाँ। तोर खर्चा कहीं रहे, लेकिन मैं नहीं करों। ते अतना बेले मोर से घूमे का सीखे ते? ते कुछ नहीं समझ पाए, हैं? ते अपन गुरु के अपमान करत हस ते। ते मोर बात ला नहीं सुन सकत हन। हाँ, ये देख, ये देख। घोर अपमान। हो दे। मोर बहुत बड़ा अपमान करत हस ते, हैं? ते गुरु के सम्मान नहीं कर सकत, मान नहीं कर सकत हस, अतना बेले घूमत हस मोर सन, ते का घूमे ते जी? का सीखे ते भाई? अब मैं नहीं समझ सकूं भैया। मोला घर दुआर ला देखना हे। तोर मोर जय राम जी की। अच्छा, त ते गुरु के मान नहीं सकस जी? न कुछ बात ला नहीं समझस जी? नहीं। हैं? हाँ। अच्छा, अतना अतना मैं खर्चा करों, सब बेकार? सब बेकार। हैं? हाँ। त पीबे नहीं करे जा? नहीं, न मैं तोर सन संगत करंव, न काकरो सन पियंव। मोर सन संगत करे लगही तोला। नहीं करंव। बोल दो ना। नहीं, मतलब नहीं। अरे बोल दो ना। नहीं समझ रहे? बोल दो। मोर कोई अपमान नहीं करे। ते मोर अपमान करे। हैं? हैं? अरे, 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 कैसे कर करथो जी, अभी दोनों झन एक संगरा पियत खात रहे हो, सुघर, हैं? ये देकर चक्कर में तुमन आपस में झगड़ा करथो। ये जानथो का चीज हे? घर ला बर्बाद करे एक चीज हे, जिनिस हे। सही बात हे भैया। हैं? हाँ। त तुमन काबर झगड़ा होत रहो जी? दोनों के दोनों अभी तो मस्त सुघर पियत रहे हो, खात रहे हो। मोर अपमान करत हे। काबर जी? गुरु का अपमान करत। ये देख ना का घर त्याग ला, सब ला त्याग दे कथे, त मैं त्याग दूहूं गा? नहीं, नहीं, नहीं। त? नहीं, ऐसा नहीं हो सके। ये अपन जगह में हे, ये अपन जगह में। ये गुरु नो हे ना चेला नो हे। हाँ, हाँ। मालूम हे? हाँ। ये सब दुनिया ला बिगाड़ने वाला चीज हे यार। हाँ। ठीक हे भाई, आज से ये कसम खरो कि एला ना हम छुअन, न तोर गुरु छुए। हाँ भाई, वाकई में भाई। अब कैसे ये हा दुनिया ल बिगाड़े, पूरा संसार ल बिगाड़ दे। सही बात बोलत भाई, मालूम, पते के बात बोलत भाई, वाकई में। आज हमन बचपन के दोस्त, आज इस आज एला बड़े बड़े पी पी के, पी पी के मंडल भाई संग झगड़ा हो गया मैं भाई। 10 एकड़ जमीन भाई संग झगड़ा हो गया पूरा। मैं कतना समझाऊं भाई ला? ले चलो, जैसे भी हो गए, अब एला त्यागो, आपस में दोस्ती करो, हाँ, हाँ। अब एला त्यागो, हाँ, हाँ, है ना? घर दुआर ला, अपन परिवार ला देखो भैया, है ना? खोल दे भाई ते। बहुत अच्छा काम। अब एकर ले आगे मोला नहीं आ दादा हो, तुमन जानो, तुम्हार काम जाने भैया। हाँ। है ना? हाँ। ठीक काटस भाई। ठीक काटस। ले चलो। बोल भाई। चलो भैया। मोल माफी दे। ले चलो, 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 चलो। है ना? चलो, चलो। चलो। ऐसा नहीं करना जगीरा भाई। चलो, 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 चलो। आओ, आओ, भाई। हाँ।